पहली लगा। हाँ, ले। इल्ली टाइप दिखत ना, गोबर के कीड़ा। खाबे तहीं है। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम, छोटे मन ला दुलार संगवारी हो। संगवारी हो, कैसे हो आप मन? अउ स्वागत हे हमर मन के एक नया व्लॉग में। अउ आप जम्मो झन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। बधाई। तो संगवारी हो, ये देखो हमर मन के जो है तैयारी चालू हो चुके हवय। ये दे चूड़ा बनावत हवन अभी हमन ह, चूड़ा ला भूज डले हवन। काम जारी है। अउ ये दे एती का किथे शक्करपारा बनावत हवन। तो संगवारी हो, आप मन अपन घर के तिहार में काला काला बनाथव, तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ आप मन डहान होलिका दहन कब होइसे, होली कब खेले हो, तहू ल बताओ। कब फूटे मत। झिल्ली में लगा देता हूँ। हाँ, देखो। तेकर सेती वो वाला बने होतिस नहीं। अइसने वाला चूड़ा ना संगवारी हो, एकदम इंस्टेंट आप मन ह घर में बना सकथो, दीदी दाई मन ह, अउ नोनी मन भी ह। काबर कि बहुत जल्दी बन जथे, अउ सब झन ला मतलब पैकेट पैकेट ले से अच्छा मस्त घर में अइसने बना लो, बहुत झन ला पूर भी जथे ना वो दीदी। अभी हमन ह ना संगवारी हो, होलिका दहन होही ना, त पूजा करे जाबो ना मेरा। आप मन ला वहू में दिखाबो। आप मन पिछले साल के वीडियो में देखे हो, वो टाइम में हमन ननद बाई आए रहिसे। अभी तो हमन फिलहाल दोनों झन घर में अकेला हवन, अउ घर के सबो सदस्य मन अपन अपन काम बुता में गे हवय। मन के खिलौना रहिथे। संगवारी हो, एमे डालबोन हमन ह नमक। अब एमे डालबोन हल्दी। तो संगवारी हो, ये देखो हमर मन के चूड़ा जो हेवे तैयार होगे। थोड़ा से खोहूँ एला, तहन देखात हूँ। संगवारी हो, पूरा पसनिया पसनिया के आखिर में ये देखो चूड़ा बन गे। मस्त दिखत हेवे ऐसे तो, अब पता नहीं खाए में मिठाए ही तो नहीं मिठाए ते। अब पूजा करे बर जाबो, नहीं ते एती शक्कर पाड़ा कटत हेवे। देख के नाक ला खिंचवावे मारे। नहीं ते होली तिहार मना रही, काली जो रही सब झन ला पोरसा दे। तो संगवारी हो, हमन जाथन अभी होलिका दहन बर। हमर ख्याल से ना जल गे हवय, हमन पछवा गे हवन। अउ ये देखो, हमन हा पिछवा गेन। अउ ये दे लेगत हवन छेना ओम डाले बर। त चलो संगवारी हो, आपो मन ला दर्शन करवाथन। वो दिखत हेवे। अउ सबसे खुशी के बात बताओ संगवारी हो, हमर डहन के रोड बन गे। ये देखो। संगवारी हो, एदे लइका ना गंवा गे रहिसे हमर डहन के, अउ सब झन के जी हाय परान हो गे रहिसे, ओकर दाई रोए ल धर ले रहिसे। अउ ये तो ऐसे वाले बात हो गे कि ये बाजू में छोड़ा अउ शहर में ढिंढोरा। तोर बहिनी गंवा गे रहिस वो। तोर वीडियो बंद कर दी। ए गंवा गे रहिस संगवारी हो, सब झन खोजत रहिस, दिखत हे सबो पब्लिक मन खड़े हो गे हती। अउ ये ना मस्त वो छत दिखत ना ऊपर में रहिस हेवे, सब झन घबरा गे रहिस हेवे। अभी तिहार मना गे रहिस सब झन के। तो संगवारी हो, अभी ये देखो शक्कर पाड़ा बन गे हवय। अउ अभी बनात हवन रसगुल्ला, तेल एती चढ़ गे हवय, एती बनत हेवे चाशनी। अउ ए दे एती निकलत हेवे सेव। एकदम ज्यादा गदगद गदगद होवत हे, एकदम ज्यादा गदगद गदगद होवत हे। तो ये दरी रसगुल्ला कालू होही ना, त ओ मोला लालू कर दिही। कैसे आ गे होलिका जला के? या। एकर गत कैसे दिखत वो मंगैया टाइप वो। त वो हाथ ला कैसे करे हवस? देख तोर बर का बनात हूँ। रसगुल्ला नहीं, गुलाब जामुन है। तोर कोनो रंग उंग नहीं लगाए हो? कैसे तो पूरा धुर्रा धुर्रा दिखत हेवे। वही तो रंग है। वही रंग हरे? हाँ। मेहनत के रंग की थोड़ा। मेहनत के रंग है। इल्ली टाइप दिखत ना, गोबर के कीड़ा। खाबे तहीं है। ऐसने दिखते। देखने निकाली है। वही ओमा घुमा के डाल ना। चूड़ी गरम हो जाथे एकदम। एकदम कड़क कर दे गा, कुछ करने की मत हे। काट देना ओतका ल वैसे से कैंची में। अब वो जल्दी बनही त जल्दी खा सूत जाही। अरे तो जल्दी चक्कर में घूमना चाहिए, हाथ अपने अपन डारा पाना फेंकत हे। त संगवारी हो, आज दूसरइया दिन हरे, मतलब आज होली खेलही हमर डहन। काली जोर होलिका दहन होइस हवय, अउ आज सब झन ह माते हे। अउ हमन ह देखो, पूड़ी जो हेवे बन गे हेवे हमर घर, अउ ओ साइड में बनत हेवे चना, अउ एदे एती बनत हेवे भजिया, अभी डालहूँ। अउ एती माँ ह बनाही भजिया, मिर्ची भजिया। त माँ ह मिर्ची काटत हेवे। त संगवारी हो, आप मन डहन चना बनथे धुन नहीं, तेला बताओ। हमर डहन तो चना बनना कंपलसरी होथे, मतलब महाराष्ट्र में। अउ साग में ना संगवारी हो, कोहड़ा कढ़ी मस्त खट्टा में बनही, मजा आ जाही। फुल तिहार मनाना हे आज। पूरा डाला? एक ठन ला डाल देन, का होही पूरा ला। ओरी मगोरी रतिया कहाँ लुकायो, ओरी हैप्पी होली। वाह, चालू नहीं कर रहे हो। एक नंबर। मैं पहले लगाऊँ। हाँ, ले। तन प्यारा से टीका, फिर ओकर बाद इसे गाल में। चुरा। होली के बहुत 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 नंगत अकन शुभकामना डियर मयारू। पहली पाँव परूँ मैं। होली के गाड़ा गाड़ा बधाई। अइसने रंग असन हरियर जिंदगी बने रहे। है नी? हैप्पी होली। खुश रहो, आनंद हो, सब खुशी तोर होली में समाए। एमे? हाँ। जोर से बोल। सबो खुशी तोर होली में आ जाए। आ गे। रखा एला। हाँ। तो संगवारी हो, वाह। हाँ, ले बोल। तो संगवारी हो, आप जम्मो झन ला भी होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हमर दुनों झन डहान ले। हाँ। अउ सदा राम जी की कृपा आपके अउ आपके परिवार ऊपर बने रहे। हाँ। ते कुछ बोलबे? बोल, बोल, बोल। जतना जावा जोड़ी हे, राधा कृष्ण असन मस्त मस्ती वाले जोड़ी बने रहे, प्रेम बने रहे। और ये सात रंग नहीं, अनेकों रंग के साथ में ये होली मनाओ आप मन ह। और यही शुभकामनाएं मोर डाहर ले ना। हाँ। का खाथस कि देखथंव वो? ये। खरबूजा। खरबूजा। संगवारी हो, इसको तेलहा पेला पसंद नहीं है, तेकर सेती खरबूजा खा। पसंद है, लेकिन अभी ज्यादा तेलहा खाना नहीं है। पेट खराब हो जाथे ना। लेकिन संगवारी हो, आप मन एक ठन बात नोटिस करे होगा, कोई भी आदमी रहे, कोई भी गुलाल लगाथे ना, मोर कैसे से बेवड़ा टाइप से दिखथे। सही था, वैसे लगत हे पी पा के बैठे हेवे, अउ का कहिथे ना, चकना खात हे। चकना है। ए पूजा, ए पूजा, जात हे वो, जात हे। मेरे साथ चलो। बैठे दी? हाँ। एना नहा खोद डरे रहिस हे। एकर गत ला देखो अब कैसे दिखत हे तेला। अउ ना अबे होली के दिन पहली ले। हाँ। ए टीका बस लगा दे। हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली। ए रंग भाई पूरा तकलीफ हुआ जाए। ओके। ते आना था, मुंह में कितना ज्यादा लगा है जो। मतलब, हैप्पी होली गा। क्या कर रहे हो तुमन? ये क्या कर रहे हो? मिलावट, धांधली। तो संगवारी हो, हमन आए हवन भैया भाभी मन घर, अउ हमन जाबो न अभी थोड़ा देर में माँ मन घर डहा, पूरा किंजर के आना हेवे। अउ ये देखो अभी कलर जात हूँ, वैसे बोलूँ, ये दे। हाँ। अबे, ये नंगू पुंगू जा। अच्छा। या, अबे, कैसे रे, गुरु? एकदम जोर से कस के लगाइस। पूरा एकदम ऐसे ऐसे वाला कर दीजिए। अब ठीक है। ये अच्छा है, देख, मैं डरवात हूँ, देख मैं। संगवारी हो, मोर गत ला थोकन इग्नोर कर दुहू। अउ हमर घर आए हेवे सगा मन ह। कहाँ से हो? बाहर से आए हन, अमेरिका से। अमेरिका अनकनेक्ट हो गए, डिस्कनेक्ट होथे। ए, कहाँ से पढ़ास भैया? कहाँ से पढ़ास? हरदी गाँव के। आप मन भी अनकनेक्ट करू, ठीक है, डिस्कनेक्ट मत करू। दादू मन मेछा उछा बनावत। एक महूर के बना लेता। महूर? लगा दादू के मुंह। ए दादू। कैसे नहीं है? अब कलर लगा रहे। चला गोल दे। खुशी रहा। पूरा तेल हल्दी चढ़ा दी का। दीपिका दीदी सन बात करे, मैं दाऊ हरे कहा तुम। पूरा उकिया, पूरा मुंह करन लगत मोला। चुपचाप बैठना था ना। अत्ते काढ़ा वाला लगा। तो चुपचाप बैठ, नहीं तो कहाँ लगी मैं नहीं जाना। चला। बैठ, चुपचाप बैठ। ओला छोड़ो, खराब मत कर। हटा, एकदम सुंदर से लगा। घुचा। दाऊ हरे कि का? हाँ, घुचा। अरे, फीका हो गया पानी। छोड़ ना, छोड़ ना। देख, जबरदस्ती मत कर। हाँ, सीधा मुड़ी टांग ना, आँख ला बंद कर। ऊपर ले, ऊपर टांग। जबरदस्ती। कम हो गई का? ला दादू, पन्नी ला। देख, देख। हाँ ना, पूरा मस्त फेस वॉश में धोवत रहे मुंह ला। चल, आप फेस वॉश से भाई। आ, फिर मैं आ। नहीं। पूरा लाल बेंदरी बना दे मोला। लगत ना? हाँ? जाड़ लगत ना? काहे के जाड़? माँ कहाँ है सो? चला। हो गया। हो गया, अब हो गया। हो गया। देख ना, ओकर तेल हरदी चढ़ा। ये दिया तो? इसे दिखा। एक नंबर। जब तुमन जानथव कि आथे, वइसने करथे, तुमन लगाथे कि के नहीं, अपने तन फोन लगाए रहो तो नहीं आओगे कि साना का चुपचाप बैठ के लगाथे तो मजा नहीं आए। दौड़। पकड़ नहीं सको तुमन। सोच लेते पकड़े। आ गा तू। हाँ, हाँ, ना। हमन मन के लगा तो पहले कैसे? बांध ले, फालतू चुंदी हटका दे। अउ का पूरा, अउ ये कर रू तुमन तो। देखा, एक पोषण दे। अखर में लगाए बर के खरे, बड़ा होता है। लगा था। हाँ। ये आधा दूर बचे ना, ना। लगाओ, लगाओ, बिंदास लगाओ। लगाओ ना, लगाओ ना, लगाओ। कि नहीं हो यार। ए लो, ए दे डाल तो जीजा के। दे, हाँ, दे, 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 काय हो? वाह। सबो चीज ला। ले ना, ले ना। भाग, भाग बाबू। भाग। आरती भाग। वही खुद लगाई, वही भागी। डाल। ए, नहीं। तो लगाना चाहिए तो डांटथस वो। तोर कर हे ना, तोर कर कलर हे, मोर कर थोड़ी ना हे। सबका पारी आएगा का? वाह, मैं धोवत रहे वहीं में, अच्छा मस्त बैठ के चुपचाप। एक बार और। हाँ, चला। दादू, दादू को मतलब तो लगाना था, का लगा, लगा कर। नहीं लगा सका, सलमान में कैसे लगा? अब लगा। अपने भाई के वो। तुम लगाओ पकड़ के। पूरा जीजा तो एकदम कैसे ये हरे ना धर देथे एकदम, ओला मोला धरिस हे, दादू नहीं धरिस हे। कौन ना? ते हाँ, मोर ऊपर में वो डालत रहिस हे। हमें नहीं छू। ये दे मोला। पकड़ लिया ना वो। हाँ, हाँ, हाँ। दे बड़ और नहीं। लगा दे, लगा दे। लेकर मुंह धो रहे थे। दो का। भाई। ए, डब्बा। आना वो पकड़। जाना वो। दे दे, लगा दे। अगर कोन हाथ में कच्चू कर दे, चिकन चिकन दिखत हे बढ़िया। और ही से हम मन करे नो ला। सजेश भर करथा त खुद नहीं आवस। लगा ले तान, ओकरो में लगा देना। लगा ले, ओकरो में लगा, अब पकड़, उल पकड़। वाह, कहीं हो गए। पकड़ दादू, पकड़, पकड़, पकड़। भाग्य बात की भगा दी तोला। पकड़ा। कहाँ भगा दी तोला? पकड़ा, आगे लग, लग गयो कर में। ठीक लगी। ए ले देख, देख, किसे दिखत हे। तो संगवारी हो, हमन आए हवन माँ मन घर, अउ ए मन ला पूरा बोथ डरिस हवय। अउ ए दे माँ बैठे हवे। माँ, संगवारी मन ला बोल दे, होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई के बोल दे। होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। सबो झन ला। सबो झन ला। अउ एती ये दे तेल फूल चुपराई चलत हेवे, ओती वो एकदम गदगद ले फीज गे हवय। इखर घर होली तभे मातथे लक्ष्मी नगर में, जब एकर जीजा आथे, ऐसे कोनो नहीं लगाए। मोर हाथ ह एकदम गोरिल्ला के हाथ टाइप से दिखत हे। भात खवाहूँ त कोनो खाही घलक नहीं दाई। अब संगवारी हो, आ गेन हमन ह मार मन डहान ले होली मना के। अउ टाइम देखहू आप मन ह, देखो। हाँ, अब नहाबन खोरबन। तो संगवारी हो, हमर मन के तिहार जो हे एकदम अच्छा अच्छा निपटिस हवे, बहुत अच्छा लगिस हवे, बहुत मजा आइस हवे अउ बहुत ज़्यादा एंजॉय करे हन संगवारी हो। अउ अभी बजत हवे हमर तरफ 7, अउ 7 बजे में हाँ अभी नहा के निकले हवं। बाल ला इसलिए नहीं धोए हूँ काबर कि टाइम हो गे रिहिस हवय, अउ का बोलथे, अगर रात कन धोबे ना त जल्दी सूखे नहीं धरे, तहाने वही में सर्दी खांसी जुकाम मतलब बहुत जल्दी धर लेथे मोला, यानी कि एकदम जड़जुड़हीन टाइप से हवं मैं हा, यानी कि ककड़ी केला जितना भी ठंडा चीज़ है ना, मैं एकदम अवॉइड करता हूँ ओला, मैं खाऊँ नहीं, त इसलिए बाल ला धोए नहीं हूँ, ओला कल धो देबो। अउ आप मन तिहार कैसे मनाहू तेला जरूर बताओ संगवारी हो। आशा करता हूँ बहुत अच्छा मनाए हो आप मन भी हा। अउ ये देखो एकर सोवई ला, ए थर खा के सो गे हवे। ओकर तकिया लगई ल देखो। तो चलो संगवारी हो, आज के लिए इतना ही। मिलथन नेक्स्ट वाला वीडियो में। अउ वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ, लेकिन सिर्फ अच्छा कमेंट। बाय बाय अउ जोहार।